कहानी सुणाऊं, बड़ी ही पसंद आवेला। एक आदमी अलगे गोंतरे जावतो, आसोज रो महीनो और कुजोर तावड़ो तपेड़ो और चारूं मोर जाणे झाड़ो निकले, लांबी जाय और वो आदमी घणो ही परेशान हो गयो। फींचा टूटण लागी, पण जोर कई करे, पैंडो तो हालियो ही टूटे। धमेक बिसाई खावण हारू वो खेजड़ी रे छिया हेठे बैठो। अजी ऊंची आंगलियां करने रामसा पीर ने विनती करी, हे रामसा पीर, तू घट घट रो वासी है, दुखां रो मेटणहार है, पछे म्हारे मन री पीड़ थारा सूं छानी क्यों है? जे अबार भगत री पीड़ा जाणे तो एक घोड़लियो भेज दे, तो थारा जलम जलम गुण गाऊंला। सता जोग री बात है, ज्यों ही वे आदमी आंख्यां मीची विनती करी, उणने आवाज आई, ओ कुण बैठो है रे? वे आदमी देखियो के रामदेव जी सापत प्रगट्या है। वो आंख्यां मीच थका बोलियो, ओ तो मैं आपरो भगत रामियो हूँ। वळे आवाज आई, अठे क्यों बैठो है रे? वे कह्यो, जाणियो आज तो रामदेव बाबू परात उठा है। हाथ जोड़ ने बोलियो, बाबा, एक घोड़लियो री खातर बैठो हूँ, और लांबो गोंतरो है, अबे म्हारा सूं एक पांवडो ही नी चलीजे, थारे तबेला में अलेख घोड़ा ऊभा है। हे रामसा पीर, एक थाकोड़ो टेरड़ो ही दे दे, एक थाकोड़ो घोड़ियो ही दे दे। आ कहने वे रामी आंख्यां खोली तो देखे सामी घोड़ी री लगाम पकड़्यो एक असवार ऊभो। घोड़ी रे एड़ो एड़ एक नैनो सीक बछेरियो गोडे भेळो। घोड़ा रो असवार वी रामा ने बोलियो, रोब सूं कह्यो, घोड़ी मार्ग में ठाण दे दियो है और मने दिन बधिया में पहला गांव पूगणो जरूरी है। चाल फुर्ती कर, इण बछेरिया ने कांधा माथे उखण ले। और बछेरिया कंवळो है, इण पग सावळा जमे कोनी, मोटियार काटी है, ले अबे मोड़ो मत कर, इण बछेरिया रे माथे उखण और घोड़ी रे हाथे हाथे चल। रामिये जाणियो, आ तो जबरी हुई, मैं तो चढ़ण हारू घोड़लियो मांगियो और ओ बाबा थे तो उखणण हारू घोड़लियो दे दियो। आ विनती तो हामी मूंगी पड़ी। बोलियो, बापजी, एक चिलम तो पीऊं, थोड़ो फुंकारो तो खावण दियो। आ रामे आपरी कड़ियां सूं बंधियोड़ी पावो री खोल ने जरदो काढ़ियो, चिलम भरी, हळगाई, असवार घणो आछो करियो, तो पांच सात एक फूंका खांस ने रवाने हुयो। घोड़ा रो बिसेरियो पूठ माथे उखणियो और घोड़ा रे साथे साथे वेर हुओ और मन में विचार करतो जावे, रामसा पीर हेलो सुणियो पण होंबळियो नी। मैं तो म्हारे बैठण हारू घोड़ो मांगियो, थे बाबा मने ऊंचावण हारू बसेरियो दे दियो। विनती भरे तो पड़ी, पण आराम री ठोड़ दुख देवण हारो शुरू कर दियो बाबा, दुख देवण हारो कर दियो।